ओकरा बुझाता घाम कपार पे आ गइल बुढ़ावा खाई कि ना खाई भोसड़ी अभी का जाने सुतल बिया कि कौनो से फंस गइल बिया बुझाता आवे तो ओकरा के बताओ तनी बेर हम तनियो मनी चिंता नहीं के ओकरा इधर काटत काटत जान जाता भोसड़ी सुतल बिया कि का करती है पियास वही तरह लागल बा कनियो कॉलो नहीं कि पानी पिए जाई हम ले बिया लाड़ा में खेत नतिया वो बुढ़ावा के बुझाते नहीं के खाली खाना खाना कइले रहता हमार जवानी पानी छोड़ती है तेल लेकर घचा घचा आई ना मारी खचा खच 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 नो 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 कहाँ बानी आई ना का रे बुढ़िया बड़ा सो सवर के जातड़ी ते तो जवान क्यों के फेल को देले बाड़ी रे अरे ए नाती के बेटा बुढ़िया लागत तनी जा अपना माई बहन के बुढ़िया कही ह ठीक बा बुढ़िया ना कहम खिसिया मत आ देखनिया के होनिया नाचत रहलू है सुनो ना आ जे नाचल नु बाचल ना यही हमारा आधा पता बुढ़ावा फीदा बा Oh yes. तो जा बाबा बोलावतन गरमाइल बाड़न खाना खाए खातिर भक नतिया के बेटा भगले कि नहीं बुढ़िया मलाई खा लो लपसी नतिया के बेटा लोग कदर कहां से आ जाता लो जाए थू करे खातिर भोसड़ी अब बुझाता कि पानी खाना लेके ना आई अब हमार जान जाता कटाई ना गहूँ अब हमार जा तनी कोनो के खेत में पानी ओनी देखी पिए के मिलेला कि ना अब हमारा बॉस के बात नहीं है गहूँ काटो चलो हो जे गहूँ काटा तो हो जे देखी पानी ओनी बा कबही से तो काटे में तना घाम लागता वही में बड़ा प्यास लागता जोर जोर से पानी ना लिए रहती तो बुझाता चक्रिया के गिर जाती खेते में रोको पी लेबे तो तने पानी बा भर दिन देखे के बतने में दो दो पर अच्छा वाले ये जाई तेरी बहन पनिया हमारे करा पूछले पानी पिए के अरे भाई आता ना जोर से प्यास लागो रहल जोर से प्यास लगे तोरा पूछे के चाहे रे जय जी मैं कल जुड़ा गेल बा तोरा नहीं बुझत रे पूछे ना पड़े प्यास लागो रहे जोर से तब कह मत बर्दाश्त ले बाहर भोसड़ी अभी ले खाना पानी हमार ना लेके आइल मौ लइके लेके आए तो ठीक बा तो पानी तो पियला तो पूछेला नो कि हां भैया पी ली कि ना पे अच्छा भैया गलती तो होइए गेल बा मान लो तोरा बुझाता चाय चिवड़ा में कल मैं झुराइल बा कहां पानी मिलता घर हो खाना रही तो तोरा खिया देती लेकिन पानी ना पियाई ठीक बा जो पी ले तो अब मत पिए ठीक बा बहुत कीमत बा पानी ओह नो पानी पी ले थोड़ा सा बिना पूछल ए ध दे सारे बोतल ना तो उड़ा देब गर्दन भैया पानी से पी लेबे दो कहत न धरे के नो उड़ाई अभी गर्दन देखत है सोनू ए भैया पी लेबे तो बहुत प्यास लगल बा अरे ते रोवे लगल रे तो मर जाएगा मैं खेता में भैया पी लेबे जो सारे पी जो अब जा तने हम ना काटब गहूं घरे ठीक बोतल दे लेके जाई गुरवा मोय ए बुढ़ाऊ लो खाना खा लो बसरो ले जा खाना ना तो अभी लाश के लाश गिर जाई भाग बुढ़ाऊ मछरी बनावत रहनी हनु मछरी बनान त लेट हो गेला चली हो छावा खा ले बसरो तू नहीं तू जानत रु हमरा संग का भइल बा बेरा का अब तनी मुनी पानी खाती हमरा के लाते मार दलो सा
कौन रहल है नतिया के बेटा अबे कि रहुआ के हमर सोना जैसन रजौ के पानी ना पियला सा ढेर हमरा के पुछलावा मत काहे लेट भइला। अरे तनी मछली बनाए में लेट हो गइल मछली बनावे में लेट हो गइला कि पाउडर क्रीम मार के गमकावे में लेट हो गइला। फक रहुआ जी खाली मजाके करत रहिला। चली खाली न त मछरिया तेरा ठीक ना लगी चली ना ए राजा चली बुढ़ऊ चली तार आधा पे तुम फिदा बन खिया दो अपन हाथ। चली मछरी बनैले बानी खाली बुढ़ऊ चलो बड़ा बढ़िया से खाई।